सबके सादर प्रणाम करतनी। हम कवि हृदयानंद विशाल 2-4 मिनट का समय लेकर वह सबसे हम कुछ बतियावे चाहतनी। हास्य विषय लेके आज बनी। आज एगो रचना रहुआ सबके सुनावतनी। इससे पहले वीडियो में डलले रहनी हालांकि यूट्यूब पर, लेकिन वो अच्छा ना रहा, कहीं कहीं मिस्टेक रहा। फिर से ओकरा के सुनावतनी हम। जूता मोजा के झगड़ा। जूता मोजा दोनों जना एक बार झगड़ा कर लो। तो जूता कहलस मोजा से कि हमरे बल पर कूदे लो। जूता कहलस मोजा से कि हमरे बल पर कूदे लो। ए अज्ञानी हम कहोई हमरे के ना बुझे लो। मोजा कहलस सुने जूता मत करो अभिमान। मोजा कहलस सुने जूता मत करो अभिमान। ऐठल छोड़ा हमारा ऊपर कैले नहीं खए एहसान। तू अपन जिंदगी जियता रह, हम अपन जिंदगी जियतनी। तो मोजा के ई बात सुन के जूता कहलस डांट के। मोजा के ई बात सुन के जूता कहलस डांट के, एक दिन जो हट जाई तो जियान हो जाइबा फाट के। एक दिन जो हट जाई तो जियान हो जाइबा फाट के। मोजवा कहलस कि सुने जूता बात के मानव भइल गुमान बा तहारा। सुने जूता बात के मानव भइल गुमान बा तहारा। आ इतने कारण रहेल हरदम दरवाजा के बहरा। तहार इहे रोहन हो कि तहारा के घर के अंदर केहू ना पहन के जाए। तो जूतवा कहलस कि तहारा जब वही मालूम नइखे होला हमरो मालिश। हफ्ता में दूसरे तीसरे दिन होत रहिले पालिश। मुझवा कहलस कि पलिसवा तहार होला, लेकिन एगो काम खराब बा। सांच बात पर आँच लगेला कहला पर खिसिया लो। आ जन्मे के तू फूहर हुआ कहियो नहीं नहा लो। पलिसवे भर होला नहैले कहिया के बाड़ो। जूतवा कहलस कि आन शान के बात में पहले हमरे नौआ आवेला। आ तहारा के केहू ना पूछे हमरे के देखलावेला। कहीं लड़ाई झगड़ा होला तो केहू कहेला कि मारब जूता निकाल के, काहे ना केहू कहेला कि मोजा निकाल के मारो। मुझे कहलस कि ठीक तो बा, लेकिन एगो और गड़बड़ी बा कि सुने ये जूता अब वही तहारा धैले बाटे भुलावना। आ छठियारा में तहारा कहियो पड़ल नहीं बिछावना। इतना बहसता आज ले कहियो रजाई गदा में गइल बाड़ो। जूतवा कहलस कि देखो हम कहाँ कहाँ जाइले, ईटा पर, पत्थल पर, गोबर पर, गोथार पर, कांट पर, कुश पर, आग में, भौर में, कहीं चल जाइले। कि आग भौर में हम घुसिले तू घुसब त जर जइब। हमारा इतना खट देब त दांत चिदोर के मर जइब। मुझवा कहलस कि हम जानता नहीं तू कौन जात हुआ, कहाँ रहेलो। कि वही जोगे तू बटले बाड़ा रहेल गोबर गोथार पर। आ इतने कारण तहके केहू धरेला नहीं कपार पर। तहार इहे रहन हो, कहीं चल जालो, यही से तहके केहू कपार पर ना रखेला। जूतवा कहलस कि एगो और गुण बा हमरा में कि हमरा के खरीदे गइला पर लागी बहुते दमड़ा। अब फोम ओम के मत बुझिया, हम हई पक्का चमड़ा। मुझवा कहलस कि तहार दवाई हम जानतनी। हफ्ता भर पानी में रहब एके दरी छितर जइब। आ फूल गुल के तुमा होखब परल परल तू सर जइब। अंत में जूतवा हार मान के कहलस कि जूता कहले ए मोजा अब तोहरे विजय बहारी बा। जूता कहले ए मोजा अब तोहरे विजय बहारी बा। कहे कि जवन गुण अवगुण हमरा में तहारा सब जानकारी बा। तो हृदयानंद विशाल कहे यही से बहसल ना जाला। हृदयानंद विशाल कहे यही से बहसल ना जाला। आ बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। एक कविता के द्वारा हम कुछ संदेश देहल चाहते हैं सबके कि हमनी के अंदर जौन अहंकार बा आवश्यकता से ज्यादा हो गई बा। एकरा के तनी कम करे के प्रयास कइल जा। हालांकि भीतरी वाला कीड़ा हो, कब कब जागेला, लेकिन ओकरा के जगावल ना जाओ, ओकरा के बेहोश कर दिहल जाओ।
समाप्त हो जाओ तो और बढ़िया, लेकिन अगर कोनो विधि से समाप्त नहीं हो तो कम से कम ओकर बेहोश कैले रही कि समाज पर एकर गलत असर ना पड़े। यही शब्द के साथे अरे वो सबके सादर प्रणाम करतनी, पूरा देशवासी के चरण छू के गोड़ लगतनी, पूरा भोजपुरिया भैया के जय भोजपुरी हमारा तरफ से सत सत नमन।